दशकण्ठवधं समवेक्ष्य सुरा रघुनाथ शरेण महासमरे उपविष्टमदाद्रिशिलाशकले जनकात्मजया सहदाशरितं जनकात्मजया सहदाशरितम् उपविष्टमदाद्रिशिलाशकले जनकात्मजया सहदाशरितं जनकात्मजया सहदाशरितं स्वविमानगणैर्गगनं विबुधा परिवार्य यथा भ्रतलं जलदैः परितुष्टुभुरप्सरसाञ्च गणैः कुसुमाञ्जलयो रघुवंशमणिं कुसुमाञ्जलयो रघुवंशमणिं तव नाथ यशस्तुतिकीर्तिकथां कथयाम निरन्तकथास्य कथं वदनन्त पराक्रमतोयनिधे किमलं तरणाय गिरातरणी किमलं तरणाय गिरातरणी चतुराननशेषशतक्रतवो हयवक्त्रमहेश बृहस्पतय कपिलात्रिवशिष्ठमुखामुनयो निगमागमशास्त्रवच श्रुतय निगमागमशास्त्रवच श्रुतय महिमानमनन्तमनादिमिमे नहि बिभ्रति ते गदितुं क्षमता भवता तु विना भवतो भगवन्नवगन्तुमिहार्हति क्षमताम् अवगन्तुमिहार्हति क्षमताम् प्रलयङ्कर शक्तिमते भवते दशकण्ठवधस्य तु का गणना ज्वलिताम्बुदये वडवाग्निकृते बडिशज्वलनस्य तु का गणना बडिशज्वलनस्य तु का गणना भवता तदपि क्षतधर्मपथं हतविप्रशिलोऽञ्च तपस्वी शतं विनिहात्य दशाननमाद्यकृता शुभमङ्गलमोदमयी वसुधा शुभमङ्गलमोदमयी वसुधा न शिवो न शिवा न विधिर्विदधे दशकण्ठनियन्त्रणसाहसिता परिमर्दतमाद्य भवान् विदधे निज वैष्णवधाम सार्थकतां निज वैष्णवधाम सार्थकतां दशकन्धवदान्तमिदं भवत चरितं परिगीय युगानुयुगं भुवि धूतमला परिपूतपथा जनतात्र भविष्यति धर्मरता जनतात्र भविष्यति धर्मरता दिवि यावदुदेस्यति वै जगतां सविता सविता शशिनानुगत भुवि तावदियं प्रचरिष्यति ते पिशिताशनवृन्दविनाशकथा पिशिताशनवृन्दविनाशकथा तव चारुचरित्रकथां वदतां तव पावन नाम गिरोच्चरतां तव सुन्दररूपमनुस्मरतां पदरेणुरभीप्सति देवगण पदरेणुरभीप्सति देवगण पठनं वितथं मननं वितथं द्रविणं वितथं च बलं वितथं तव भक्तिरसेन विना भगवन् श्रुतिभिः कथितं सकलं वितथं श्रुतिभिः कथितं सकलं वितथं मनसा वचसा क्रियया भजतां तव पादयुगं त्वयि भक्तिमता अनुरूपपदं लभतेऽपि खलस्तव शत्रुतया स्मरणेन सदा तव शत्रुतया स्मरणेन सदा दशकन्धर एष खलो भवतो रिपुभावनया स्मरणादनिशं जगति प्रथित प्रभवन्नगमद्मुनिवृन्द समीप्सितमो
मोक्षपदं मुनिवृन्द समीप्सित मोक्षपदं गतवान् भवता सह घोररणाद् अनुरावण उद्भट रावणता किमुपारसरात्नसमुत्कर्षणात् कनकत्वमुपैति न लोहलवै कनकत्वमुपैति न लोहलवै श्रुतिशास्त्रमहाभीमधीतवते दशवक्त्रवते घतमो वपुषे विदधे किल वेदगिरां भवता समरावसरेण विमुक्तिपथं समरावसरेण विमुक्तिपथं जितशत्रुगणो हत दुष्टदलोरितभार इषु प्रधनेन भुवै प्रियया सह राजसि रामगिरौ फणिनीव रमारमणो रमया फणिनीव रमारमणो रमया मिथिलेशसुता सहयोगकृता तव राजति राघव राघवता विबुधस्तुतदेव्य पराक्रमता भुवनत्रय विश्रुत कीर्तिकथा भुवनत्रय विश्रुत कीर्तिकथा प्रतिरक्षितुमात्मसदित्वपथं हृदि मर्दितुमुग्रदशास्यमदम् अनया हि विना भुवि का प्रमदा परितर्जितुमर्हति वैश्रवसं परितर्जितुमर्हति वैश्रवसम् अवतारकलां ससुरा असुराः श्रिय एव समाहुरिमां सकलाः जननीव जनेषु समेषु सुतैरवतीर्णवतीं सममाचरितुम् अवतीर्णवतीं सममाचरितुम् कुसुते कुपितं पितरं जननी परिसान्त्वयतीव सुमृष्टगिरा पतितास्मतु ते कटुतां भगवन् मृदुतां नयनीयमुदारगिरा मृदुतां नयनीयमुदारगिरा सुजने सुजने कुमतौ सुमतौ धनुजे मनुजे जनकस्य सुता जननीव समेषु करोति समां समुपेक्ष सुता चरणं करुणां समुपेक्ष सुता चरणं करुणां तव दृष्टतपस्वी जनास्ति गिरेर्विपिने शूरनाशकरं शपथं किमिमे भवतोपचरन्ति सुरा इयमेव मुदीर्य निषिद्धवती इयमेव मुदीर्य निषिद्धवती भवदङ्घ्रिरतान् भवचक्रगतान् भवसिन्धुगदाद्भयभीतजना भवतो भवते परितारयितुं चरणौ तरणि शरणोपसृतान् चरणौ तरणि शरणोपसृतान् दशकन्दर दुर्भयभीतिपरैरभियाचित आर्तजनैश्च सुरैः अवतीर्य भवान् विदधे विशिखैरजनीचरकण्टकहीन महिं रजनीचरकण्टकहीन महिम् कृत्य इतो भगवन् प्रभवन् हतशत्रुरवाप्य निज प्रमदा प्रतिपाद्य पुरं धृतराज्यपदो वसुधामधिशाधिनयेन चिरं वसुधामधिशाधिनयेन चिरं विपिनार्ह जटामुकुटस्य पदे तव राजतु राजकिरीटविभावनरञ्जन राज्यमपास्य भवान् जनरञ्जन राज्यमलङ्कुरुतां जनरञ्जन राज्यमलङ्कुरुताम् अतितुङ्गगिरेः शिखरात् शततं सरितां सरतीव कुलं शतधा भववृत्तमयादुपजीव्य नगात्
प्रसरिष्यति काव्यशरिन्निकरः प्रसरिष्यति काव्यशरिन्निकरः मुनिभिः कविभिश्च बुधैः कथकैर्भवदुच्चचरित्रविशिष्टु यशः अभिगीतमधीत्य निशम्य जन श्रियमाप्स्यति मुक्तिमनन्तसुखं श्रियमाप्स्यति मुक्तिमनन्तसुखं भुवनत्रयतापहृते भवते मितधन्यवचांसि कृतज्ञतया प्रवदामि उदाग्रदशास्य शिरे परिपातयतेर्धशशाङ्कशरैः परिपातयतेर्धशशाङ्कशरैः तव रूपमनिर्वचनीयमपि प्रतिपावयितुं वयमात्मगिरः गिररामे उदीर्य तवस्तवनात् निगमागमनेति गिरा प्रथितात् निगमागमनेति गिरा प्रथिता भवभञ्जनता जनरञ्जनता द्विजवन्दनता घनिकन्दनता रघुनन्दन मंजुल मंगलता त्वयि भाति निरंतर सुंदरता त्वयि भाति निरंतर सुंदरता दशकंधर मंदर कंदर के प्रतिभंजन मम्बुद कांतिधरम भवदंग कुलम दनुजान्त बलम स्वरुचेद मनंग शतंजयते स्वरुचेद मनंग शतंजयते भवदङ्घ्रियुगाङ्गुलिपङ्क्तिमिमां नवकुन्दमयङ्कसितांशुनखां प्रणमन्ति भजन्ति तरन्ति च ते भवसिन्धुमनन्तमनन्त जना भवसिन्धुमनन्तमनन्त जनाः मणिमण्डित काञ्चन काञ्चिकया तव माध्यमलङ्कृतमङ्गमिदम् अभिवन्द्य भवन्ति मुनीन्द्रजनाः सुरवृन्द सुवन्द्यतपोन्तफलाः सुरवृन्द सुवन्द्यतपोन्तफलाः दशकन्धगदाङ्कुशचिह्नवृतं भृगुमञ्जुपदाङ्कनकञ्चयुतं हितपङ्कजकिंसुकहारधरं तव राजति राघव वाक्ष इदं तव राजति राघव वाक्ष इदम् अरविन्दमुखान्मकरन्दरस स्रवतीव सुधापि सुधांशुतला भवती है भवद्वदनाम्बुरुहाद्वचनामृतदृष्टिसुधाश्रवणं वचनामृतदृष्टिसुधाश्रवणं विमलाम्बरकुन्दगजेन्द्रकरैर्हरिकन्धर पङ्कजचन्द्रधरैर्मनङ्गकुरङ्गदृगम्बुधरैर्भवदङ्गविभातुलितास्ति नरैः भवदङ्गविभातुलितास्ति नरैः एकलङ्कनिरञ्जनमाभ्रनिभं शुचिशान्तमचिन्त्यमकुण्ठगतिं तव रूपमतोऽनुपमेयमिदं कविरर्हति कोत्र निरूपयितुं कविरर्हति कोत्र निरूपयितुम् ध्यायन्तो भवतो पदाम्बुजनखस्रस्तां प्रभां श्रेयसीं गायन्तो युवयो सुकीर्तिममलां सीता जगन्नाथयोः अर्चन्तस्तुलसी फलोदकुसुमयि पादाम्बुजे च द्वयो संसारार्णव संकटोर्विमलयान् संलङ्घयन्ते जनः स्तुत्वा स्तुत्वा रघुकुलमणिं सप्रियं सप्रियास्ते नत्वा नत्वा पुनरपि पुनः मैथिली राघवाङ्घ्रि हृष्ट्वा हृष्ट्वा कुसुमकलिकानन्दनोद्यानजातः
स्वान् स्वान् लोकान् प्रययुरमरा सामरेन्द्राविमानैः पौलस्त्योग्रे प्रधननिधनोद्गर्भितं राघवस्य कीर्तिस्तोत्रम् सरससरले स्वल्पशब्दोपनद्धम् केनापीदं सरलमनसा रामभक्तेन सृष्टम् केनापीदं सरलमनसा रामभक्तेन सृष्टम् गायं गायं प्रभुपदरतैः प्राप्यते सौभगश्री गायं गायं प्रभुपदरतैः प्राप्यते सौभगश्री Maruti Studio